प्रकृति कोल रही अमृत संतान आदिम जनजाति मानकर निरापद ग्राम से जीवन कारीगर से ही आदिवासी कला संस्कृति और परंपरा प्रतिफलित हुए से पैतृक भूमिर आत्मिक सौंदर्य। आदिवासी माने हेउछंती आमर सभ्यतार आधार। एही समय महान कोणार्क मंदिर ठारू पुरी श्री जगन्नाथ मंदिर तेजियान स्थापत्य आम सांस्कृतिक ऐतिह्य को बलिष्ठ रूप देछि। सूर्यवंशी गजपति राजवंशर प्रतिष्ठाता अपराजेय कपिलेन्द्र देवଙ୍କ राजत्व कालर सेही स्वर्णाभ जुगरे ओडिशार अस्मिता और ऐतिह्य अतुलनीय उच्चतार पहुंचीला। बहु विजय हासिल करी से तांकर साम्राज्य को एक विशाल भूखंड रे परिव्याप्त करथिले। सही समय रे ही ओडिशार ना इतिहास बक्षरे खोदित हेबा सह ओडिया भाषा विकसित हुई ओडिशार महान सांस्कृतिक ऐतिह्य को परिपुष्ट करथिला। अस्मिता संस्कृति और विजयर धारा माध्यम रे परंपरा नुआखाई भेट घाट आम धनु जान बड़ दांडे आशा घरे गणित सब मणिषरे आमे देखुरे आमेरे गुड़िया जगते बढ़िया भाग्य जीवन ओडिशा पुरी ओडिशा पुरी ओडिशा पुरी समृद्ध ओडिया भाषा द्वारा गौरवान्वित होइछि ओडिशार इतिहास। ओडिया भाषा केवल जोगाजोगर एक माध्यम नुहे बरं ओडिशार प्रवर्तमान धारार एक जीवंत दस्तावेज। केवल भाषा नुहे ओडिशार कला क्षेत्र मध्य अति जीवंत। ओडिशार विभिन्न कलाधारा परंपरा और अभिनव कारीगरीर एक अपूर्व सम्मिश्रण।
ଚିକିମିକି ଏ ମାଟିର ତାର କଷି ରେଶମୀ ସୂତାରେ ବୁଣା ଏତେ ଯେ ସପନ ଚାନ୍ଦ ପରି ଝଲମଲ ଛତା ସେ ଚାନ୍ଦୁଆ ଏତେ ରସରେ ଭରିଛି ଓଡ଼ିଶା ମୋର ଏତେ ରସରେ ଭରିଛି ଓଡ଼ିଶା ମୋର ରଙ୍ଗ ଜାଦୁଗର ରଙ୍ଗ ଜାଦୁ ଓଡ଼ିଶାର ଖାଦ୍ୟ ଏତେ ସୁସ୍ୱାଦ ଖାଇବା ପାଇବା ସୌଭାଗ୍ୟ ଆମ ଖାଦ୍ୟ ଓଡ଼ିଶାର ଖାଦ୍ୟ ପୁରା ଓଡ଼ିଆ ହେଲେ ଟେଷ୍ଟ ଅଫ୍ ଦ ରାଜ ଭାରତ ମୋ ଦେଶ ଆଉ ଓଡ଼ିଶା ମୋ ରାଜ୍ୟ ମିଠା ଆମ ଲୋକ ଆଉ ଖାଦ୍ୟ ଥରେ ଖାଇଦିଅ ରସାବଳୀର ଯୋଉ ଆନନ୍ଦ କହନ୍ତି ସେ ତାଙ୍କର ରସଗୋଲା ଆମର ସବୁ ପିଲା ମୁଢି ମାଂସ ପାଇଁ ପାଗଳ ମଜା ମଜା ଆମ ପଖାଳ ଭାତର ବୁଢୀ ହବା ପୁରା ଦରକାର ବୁଢୀ ଟଙ୍କା ଆମ ଦାମ ଅଙ୍ଗା ଫଙ୍କା ଭାଇ ହାତର ବାଇଗଣ ପୁଡା ଏକଦମ ଶସା ଭାଇ କିନ୍ତୁ ସତ କଥା ଟମାଟୋ ଖଟା ନାହିଁ ତ ମଜା ନାହିଁ ଚାଲ ସାଙ୍ଗ ଆଜି ଭୋଜି ଗୋଟେ କରିବା ଭାତ ମାଛ ଆମ୍ବିଳ ଆଉ ଚୁଡ଼ି ନଡ଼ିଆ ଘରେ ସବୁ ଚିଡୁଛନ୍ତି ଟୋକା ସକାଳୁ ଉଠୁନି କିନ୍ତୁ ସକାଳୁ ଉଠୁ ବାବରା ଘୁଗୁନି ସନ୍ଧ୍ୟା ହଉ ହଉ ପିଆଜି ଆଉ ଆଳୁ ଚପ ନହେଲେ ତ କଟକର ଦହିବରା ଆଳୁ ସମ୍ବଲପୁର ଯାଇ ସରସ୍ୱତୀଆ ମୁଁ ଖାଇଥିଲି ଯେବେ ଇଚ୍ଛା ହେଲା ଛେନା ପୋଡ଼ା ଗଜା ଝିଲି ଓଡ଼ିଶା ହେଲା ଓଡ଼ିଶାର ମିଠା ପୂଜା ପର୍ବ ବେଳେ ମୋର ପ୍ରିୟ ସବୁ ମିଠା ଓଡ଼ିଶାଠୁ ମଣ୍ଡା ଆଉ କାକେରାଠୁ ଏଣ୍ଡୁରି ପୋଡ଼ ପିଠା ଛୁଚି ପତ୍ର ଚକୁନା ପେଟ ରହିଲେ ଭାରି ମନ ରହେ ହାକା ଆମ ଖାଦ୍ୟ ଓଡ଼ିଶାର ଖାଦ୍ୟ ଏତେ ସୁସ୍ୱାଦ ଖାଇବା ପାଇବା ସୌଭାଗ୍ୟ ଆମ ଖାଦ୍ୟ ଓଡ଼ିଶାର ଖାଦ୍ୟ ପୁରା ଓଡ଼ିଆ ହେଲେ ବି ଟେଷ୍ଟ ଅଫ୍ ଦ ରାଜ ମନ୍ଦିର ଅଛି